श्री दत्तस्तुति मराठी गणेशाय नमः ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः श्रीदत्तराया गिरिनारवासी अस्तित्वाहे गणगापुरासी औदुम्बरीः नित्य नित्यफेरी तुज वीणदत्ता मजकोणताि कषाय वस्त्रे जटाभारझोळि पायी खडा वा शुभ्रभस्म भाळी शिरेती न साहस्तशस्त्रधारी तुज वीणदत्ता मजकोणतारी गोरूपभूमाय श्वानरूपवेद दुर्लक्षि माझे प्रमाद शास्त्रे पुराणे तुझे भाट भाटसारि तुज वीणदत्ता मजकोण तारि हृदयी असाविझि देवा मनी च इच्छा घडो तुझी सेवा विरक्ती असावी असोनी संसारी तुज दत्ता मज कोण तारी भवद्दु आता क्षणी दूर भावे आयुष्य आरोग्य सकळासि द्यावे तव दर्शनाची मला आस भारी तुझ वीण दत्ता मज कोण तारी कृपादृष्टिहोतजे पापराशि सदा सर्वदा सर्वही सौख्यदेसी परब्रह्मरूपी गुरुमोक्षकारी तुज वीणदत्ता मजकोणतारी दत्त गुरुजय दत्त गुरुहा सुरुवसे पाहा कैवारि माझा तु दण्डधारी तुज वीणदत्ता मज कोणतारी तुजा दासमि मनः दयाला लाभो मज विश्वपाळा धावूनये रे हुदेहधारी तुज वीणदत्ता मज कोणतारी एकान्तिये रे गुरुदत्तराया इच्छितमाझे वरदानद्याया विनन्तीपदि सर्वचिन्तानिवारि तुज वीणदत्ता मजकोणतारी श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत्त